हाटिया बाजारिया हो तौ बर्तन जीनी मांजिऊ हो तौ बर्तन जीनी मांजिऊ हो। हे मोरी धाना जीनी जायू हाटिया बाजारिया हो तौ बर्तन जीनी मांजिऊ हो तौ बर्तन जीन मांजिऊ हो। हे मोरी धाना जीन कीऊ राम के रसोइया हो चुनारी धूमिलाई हई हो चुनरिया धूमिलाई हई हो। हे मोरी धनिया जीनी की रामे के रसोइया हो चुनरिया धूमिलाई हई हो चुनरिया धूमिलाई हई हो। हे मोरी धाना जीनी की राम के रसोइया हो चुनरिया धूमिलाई हई हो चुनरिया धूमिलाई हई हो। किया गई है हाटिया बाजारिया हो तौ बर्तन किया माजी हई हो तौ बर्तन किया माजी हई हो। किया गई है हाटिया बाजारिया हो तौ बर्तन किया माजी हई हो तौ बर्तन किया माजी हई हो। हे मोरे पियावा किया करी है राम तेरा सोइया हो चुनरिया कैसे बाची है हो चुनरिया कैसे बाची हई हो। हे मोरे पियावा किया करी है राम तेरा सोइया हो चुनरिया कैसे बाची है हो चुनरिया कैसे बाची हई हो। मैया जई है हाटिया बाजारिया हो बहिनिया बर्तन माजी है हो बहिनिया बर्तन माजी हई हो। हे मोरी धाना भाभी करी है राम के रसोइया हो चुनरिया तोहरी बाची हई हो चुनरिया तोहरी बाची हई हो। हे मोरी धाना भाभी करी है राम के रसोइया हो चुनरिया तोहरी बाची हई हो चुनरिया तोहरी बाची हई हो। मैया तोहरी बुढ़ाई हई हो बहिनिया ससुराई तिनी हो बहिनिया ससुराई तिनी हो। हे मोरे पियावा भाभी तौ हई पतियाई तिनी हो चुनरिया कैसे बाची हई हो चुनरिया कैसे बाची हई हो। हे मोरे पियावा भाभी तौ बाटिनी पतियाई तिनी हो चुनरिया कैसे बाची हई हो चुनरिया कैसे बाची हई हो। हे मोरी धाना माइया कैकीऊ तू ही सियावा हो बहिनी जई है सासुरे हो बहिनी जई है सासुरे न हो। हे मोरी धान भाभी कभी अज बैनाई हारावा हो चुनरिया तोहरी बाची हई हो चुनरिया तोहरी बाची हई हो। ये मोरी धाना भाभी कभी अजबे नाई हरावा हो चुनरिया तोहरी बाची हई हो चुनरिया तोहरी बाची हई हो। हम करबाई माइया कैसिया हो ननदी ससुर जाई हई हो ननदी ससुर जाई हई हो। हे
बजाबै हाटिया बजारिया हो तो बर्तन हम माजबै हो तो बर्तन हम माजबै हो। हे मोरी धनिया हम करबै राम कै रसोइया हो चुनरिया तोहरी बाची हो चुनरिया तोहरी बाची हई हो। हे मोरी धान हम करबै राम कै रसोइया चुनरिया तोहरी बाची हई हो चुनरिया तोहरी बाची हई हो। जय हो माता जी की, जय हो माता जी की, जय हो दुर्गा माई की, जय हो दुर्गा माई की। जय हो माता जी की, जय हो माता जी की, जय दुर्गा माई की, जय दुर्गा माई की। हाँ तो भैया और बहनी आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया और बहनी और दीदी हमारे वीडियो का लाइक कर दिया जाए और चैनल का सब्सक्राइब कर लिया। और हाँ भैया बहनी दीदी बहन लाल घंटी का दाबी दाबी करिया कर दिया जाए। जय राम जी की, जय राम जी की।